जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे भुइया सीजी व्लॉग में। अउ आप जम्मो संगवारी मन ला हैप्पी न्यू ईयर, काबर कि हैप्पी न्यू ईयर के बाद में ही रिकॉर्ड करत हव, बहुत दिन से रिकॉर्ड नहीं करत हव मैं वीडियो वगैरह। त मोर तरफ से गाड़ा गाड़ा विश हे आप मन ला नया साल के। आप मन के नया साल एकदम मस्त मस्त जाए, हंसी खुशी, अउ आप मन जो भी चाहा वो सब मिले। त संगवारी हो, आज के ब्लॉग स्टार्ट करत हव मैं अभी। अउ आज कतना तारीख हे? 3 तारीख। अउ आज हमर घर में हमर सास के बरसी हे, त बस हमन छोटे मोटे पूजा करत हन। त सब चीज तैयारी हो गे संगवारी हो, छोटे छोटे मोमेंट के मैं रिकॉर्डिंग नहीं करे हव, बस मैं अभी स्टार्ट करत हव वीडियो बनाना। त थोड़ा थोड़ा आप मन ला दिखाहूँ। चलो, वहाँ पे पूजा में बाकी मन बैठे हे, त आप मन ला मैं दिखात हव बैक कैमरा से, अउ लइका मन का करत हे। देखो, मिली के घर अउ माही अउ मिली एकर अंदर घुस के देखो कैसे खेलत हे। एला एकर संगवारी मिल गे। एकर अंदर पूरा एकर मन के सामान देखो, किचन एकर कितना सुंदर हे। अउ ए तरफ देखो संगवारी हो, पूजा चलत हे। यहाँ पास पंडित जी भी आ गे हे। सुबह पंडित 9 बजे आ गे रहिस हे, त पूजा पाठ चलत हे अउ नीचे तरफ खाना वाना बनत हे। त यहाँ पे संगवारी हो, हमर मन के सास ला गुजरे 1 साल हो गे, त बरसी के जो नियम हे ओला पूरा करत हन हमन ह। त बस फैमिली फैमिली बुलाए रहेन संगवारी हो, ज़्यादा नहीं बुलाए रहेन, त छोटे मोटे ही निपटात रहे हन। त यहाँ पास पूजा चलत हे, तीनों भाई मन बैठे हे पूजा में। अउ नीचे तरफ पूरा परिवार वाले मन बर खाना वाना बनात हे भाभी मन ह। त मैं सोचेंव थोड़ा सा रिकॉर्ड कर लेथंव, ऐसे करके मन नहीं करत रहिस हे रिकॉर्ड करे के, ये सब चीज़ ला अच्छा नहीं लगे रिकॉर्ड करे के। त फिर भी मैं एक मोमेंट रही, खास पल रही करके रिकॉर्ड कर लेंव संगवारी हो। त देखो इस तरीका से पूजा कंप्लीट करत हे मन ह। मैं बैठे भी नहीं रहेंव पूजा में, का का नियम करथे मोला भी नहीं पता ज़्यादा से। सब भाभी मन तैयारी कर दे रहिस हे सब चीज़ के, जो बड़े बड़े रहिस हे, जो बड़ी माँ सब आए रहिस हे, माँ वा मन ह, ओमन सब कर दे रहिस हे। त यहाँ पास पूजा होथे। उपकरण, मांडवभद्र, श्री विष्णु। देखो संगवारी हो, गाँव ले माही आहे। माही दिखा, माही। कौन गाँव ले हस माही? सिर्री। सिर्री गाँव ले आहे संगवारी हो। अउ स्कूल जात हस कि नहीं? जाथे। बिचारी मन का करी, टाइम पास करत हे। अउ ये देखो एक ठो मुतरा टुरा। टिट्टू, टिट्टू बाबू, हेलो करना। हेलो गाइस, हेलो करो। कुर्ता पजामा पहन के रेडी हो गए छोकरा। देखो संगवारी हो, देखो। क्या बोल रहे हो उसको बता तो, अंश। ऐसा बता कि उसका सरफ से पानी पानी हो जाए। क्या बोली मैंने, क्या बोली? कितने साल का है हर्ष? ये 15 होने वाला है। 15 कंप्लीट होने वाला है। तो विक्की क्या बोलता है पता है? पहले ना पापा के जींस पहना था, अभी 80-90 वाला जींस पहनता है, अपना जींस पहनता है, वो भी 80-90 रुपए वाला बोलते हैं। अउ देखो संगवारी हो, ये लइका अपन चुंदी ल कैसे करे। पूजा पाठ वाला दिन हीरो बने, धोती पहनना चाहिए ना। देखो जींस पहने, अउ एती बर बैठे हे दे दू झन, अउ एक झन पता नहीं कहाँ है, वो ऐसे करतिस रहितिस त। अउ ये देखो एक ठो पागल, ये सब लइका पार्टी है रे। किसका फोन है? मेरा। तेरे में इतना सारा नेट कहाँ से? यहाँ पे पूजा पाठ कंप्लीट होगे संगवारी हो। ओकर बाद में सब झन पंडित जी के आशीर्वाद ले बर आगे रहिन अउ जो भी प्रसाद वगैरह दिही अउ सब झन ला खड़ा करा के शांति जल छींटही। ओकर बाद में हमन शुद्ध हो जाएंगे। आज के बाद से हमन अब छूत जो रहिथे ना संगवारी हो, वो हट जाही। ओकर बाद में हमन पूजा पाठ कर सकथन, मंदिर वगैरह जा सकथन। एक साल तक हमन ये सब चीज़ नहीं करे हन, घर के मंदिर में ही पूजा पाठ करे हन। अउ कुछ कुछ सदस्य घर के नहीं है, कुछ कुछ काम से बाहर गे, त ओमन आही त जो शांति जल है ओकर ऊपर भी छींट देंगे। अब पंडित जी प्रसाद अरसाद दिही त ले लेबो। ओकर बाद में संगवारी हो, वही खाना पीना चालू हो जाही, काबर कि कल भी उपास रहे हन, त हमर मन के तो हालत ऐसे ही खराब हो गए हे, ऐसे लगत कब खाना मिले त खाबो, ऐसे करके एकदम ज़्यादा भूख लगत हे। त यहाँ पे लइका मन ला दे दे रहे हों, थोड़ा सा रिकॉर्ड कर दे ऐसे करके, त ओमन रिकॉर्ड कर दे रहिस हे। त यहाँ पे देखो, इस टाइप से पूजा होइस हे हमर घर में। तेरा मुंह का पूरा दाना दिख रहा है। अरे, तो इसमें ज्यादा दिखता है, पता नहीं हमरा। और हर्ष, मुंह बना के दिखा। अरे, फोन में भी काला दिख रहा है अब तो। तो यहाँ पर संगवारी हो, अब पंडित जी बटोरे बर बैठ गे, जो भी दान दक्षिणा मिले हे ओला धरही अउ चलते बनही अपन घर। त हमर घर के शांति पूजा तो कर दिस। अउ ये देखो, यहाँ पे प्रसाद देवत हे, पंचामृत। त किट्टू भी आहे ले बर, त ये बार बार आत रहिस हे, वो पंचामृत ला अच्छा से पकड़ नहीं पात रहिस हे, ओकर हाथ से गिरत रहिस हे। त मस्त एंजॉय करत रहिस लइका ह, सब ला देख के। सब लइका मन परेशान करथे, उस टाइप के नहीं करत रहिस हे, मस्त खेलत रहिस हे। एकर मम्मी कोन हरे, ए कोन हरे, कोई मतलब नहीं, सबके साथ अच्छा एंजॉय करत रहिस हे। कोन गाँव रहिथस? हाँ, तीनों झन सिर्री के हरे, अउ एक झन भिलाई के, सेक्टर 1 के। त यहाँ बस चलत खाना पीना, अउ ए मन ला खावत खावत देख के तो मोला भूख लगे चालू हो गई रहिस हे। ऐसे लगत रहिस कि मोर नंबर कब आवे, ऐसे करके। अउ घर के बहू मन के नंबर तो बाद में ही आथे, त पहले लइका बड़े सब जेंट्स मन खाही, तब हमन खाना खा लेबो। त देखो, कैसा महसूस हो रहा है भोजन करके? त संगवारी हो, अभी टाइम हो गए 3 बज गए करीबन, अउ पूजा पाठ सब हो गए, अउ मैं कपड़ा उपड़ा चेंज कर लेंव, काबर कि मैं साड़ी ज़्यादा पहनंव नहीं, त फिर एकदम अजीब लगत रहिस हे, अउ मुँह से आवाज़ भी नहीं निकलत हे, काबर कि कल हमन उपास रहेन, अउ आज भी 3 बज के हमन कुछ नहीं खान, मात्र चाय बस पियन, त बहुत एकदम अच्छा नहीं लगत हे। त ऐसे लगत कि जल्दी से जल्दी खाना पीना खाओ ऐसे करके, फिर खाना वाना खाओ, फिर शाम की तैयारी करो, ऐसे टाइप के हो जाही। त देखो संगवारी हो, मैं कहाँ तक रिकॉर्ड कर सकता हूँ, काबर कि मैं ज़्यादा रिकॉर्ड नहीं करत हूँ, थोड़ा ही थोड़ा रिकॉर्ड करत हूँ। त आगे मैं अपन गेटअप में नाइटी एकदम अच्छा, घर में रहिबे त नाइटी ही बहुत अच्छा लगथे। अउ मैं साड़ी नहीं पहनंव, मैं पहने रहेंव तो मोर तो हालत खराब होत रहिस हे। जात हूँ अब खाना वाना खाहूँ, मन खा लिए ओकर बाद। किट्टू, क्या खा रहा है तू? यहाँ पे देखो किट्टू खवई, किट्टू बढ़िया खाना वाना भी खा लेथे, आराम से मोबाइल लेथे अउ बैठे रहिथे। अउ देखो कितना अच्छा तरीका से खात हे। एकर पेट तो भर गे, अउ हमर मन के पेट अभी भरे नहीं है, अभी भी हमन भूखे हन। अउ टाइम करीब 4 बज के होही अभी इस समय, अउ ये वीडियो तो बहुत लेट से ही जाही। त सब झन खाना वाना खात हे संगवारी हो। आज के वीडियो हमर घर के पूजा पाठ, छोटे से बरसी ऐसे ही रहिस हे। त मैं थोड़ा थोड़ा रिकॉर्ड कर ले रही हूँ, काबर कि काम वाम भी करे लगथे ना घर के, इसी कारण। त आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस, अच्छा लगिस होही त लाइक, शेयर, सब्सक्राइब अउ कमेंट्स कर दो संगवारी हो। अउ ओकर बाद भी हमन मिलथन आगे के वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नहीं है पूरा, क्या पता।